गुरु गणपति सरस्वती प्रार्थना। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्र वस्तमम् कविं कवीनामुपमश्र वस्तमम् कविं कवीनामुपमश्र वस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आन शृण्वन् नूतिभिः सीद साधनं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आन शृण्वन् नूतिभिः सीद साधनम् आन शृण्वन् नूतिभिः सीद साधनम् आन शृण्वन् नूतिभिः सीद साधनम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आन
शृण्वन्नूतिभिः सीद साधनम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नूतिभिः सीद साधनम् प्रणो देवी सरस्वती प्रणो देवी सरस्वती वाजिनीवती धीनाम वित्रयवतु प्रणो देवी सरस्वती वाजिनीवती धीनाम वित्रयवतु प्रणो देवी सरस्वती वाजिनीवती धीनाम वित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः हरिः ॐ गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः हरिः ॐ गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः हरिः ॐ श्री गुरुभ्यो नमः हरिः ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नूतिभिः सीद साधनम् प्रणो देवी सरस्वती वाजिनीवती धीनाम वित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः हरिः ॐ शान्ति शान्तिः।